उठदे बौंह्दे बेल कबेलै, उठदे बौंह्दे बेल कबेलै, फेरा तेरा पाई जाना। मनै दी रक्कड़ मित्ती बिच हिरखी मौसम राही जाना। मेरे बिच मेरी पंछान, मेरे बिच मेरी पंछान, तूं चेतें दी मिट्ठड़ी तान। मन भांदा ऐ तेरा अड़ेआ, रौंसले गीत सनाई जाना। जी नमस्कार, अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, जि'यां कि तुसें सारें गी पता ऐ कि साढ़ा डुग्गर प्रदेश कुसै बी खेतर बिच कुसै कोला बी पिच्छें नेईं ऐ। इ'यां गै अज्ज अस गल्ल करने जा करने आं डुग्गर दी मूर्ति कला दी। इत्थै दी मूर्ति कला बहुत ही मशहूर ऐ ते अपना इक विशेष स्थान रखदी ऐ कला दे क्षेत्र बिच। डुग्गर प्रदेश पत्थरें चट्टानें आह्ला प्हाड़ी खेतर ऐ। कच्चे मकान, अस्थाई मकान ते होर केई कम्में आस्तै घड़े दे ते अनघड़े पत्थर इस्तेमाल करना प्राचीन काल थमां गै इत्थै जारी ऐ। ज्हारां साल पैह्लें पत्थरें गी घड़ियै थोड़े, कुहाड़ू, छुरे ते चप्पर बनाने दी कला इत्थै दे बनवासी बी चंगी चाल्ली जानदे हे। इसदे उदाहरण कठुआ ते उधमपुर जि'ले च केई जगह लब्भी जंदे न। भारत दे बाकी थाह्रें आंगर इत्थें बी पत्थरें गी खुरची-खरचियै, तराशियै मूर्तियां बनाने दी कला ने बड़ी तरक्की कीती। डुग्गर च अति सुंदर मूर्तियां लगभग 1500 साल पैह्लें दियां थ्होना शुरू होई गेदियां न। डुग्गर च सारें कशा पराना मंदर सुद्धमहादेव आह्ला मंदर ऐ। इत्थें दा इक विशाल शिवालय ऐ, जेह्ड़ा कि गुप्त काल च चौथी ते छेमीं शताब्दी दे मध्य बिच बने दा मन्नेआ जंदा ऐ। उत्थें दी पापनाशनी बौली दी कंधें गी खुरचियै अति सुंदर चित्तर बनाए गेदे न। डुग्गर खेतर च पाए गेदे एह् सारें शा प्राचीन नमूने न, जेह्ड़े इस गल्ल दा प्रमाण दिंदे न जे डुग्गर दे मूर्तिकार क्लासिकल शैली च बड़े गै सिद्धहस्त हे। अखनूर अंबारा दा प्राप्त मिट्टी दियां निक्कियां-निक्कियां मूर्तियां बड़ियां गै कलात्मक लभदियां न। एह् मूर्तियां चिकनी मिट्टी दियां बनाई गेदियां न, अंदरा खोखलियां न ते उ'नेंगी घड़े आंगर पकाया गेदा ऐ। मूर्ति दी ईस्वी लगभग 700 कशा दा 732 दे बश्कार दी मन्नी गेदी ऐ। इ'नें मूर्तियें दी खासियत एह् ऐ जे सारियां भाव भंगिमां इ'नें मूर्तियें च असेंगी दिक्खने गी लब्भी जंदियां न। सारे इमोशंस मूर्तियां असेंगी दस्सी दिंदियां न। डुग्गर प्रदेश च मंदरें च बनी दियां मूर्तियां अपना इक खास स्थान रखदियां न और हर देव दी मूर्ति तुसेंगी मंदरें च लब्भी जाग, जि'यां कि बुद्ध दियां मूर्तियां, नर मुंड, सुत्ती दी राजकुमारी, सुप्त अवस्था बिच, एह् बड़ी मशहूर प्रसिद्ध मूर्ति ऐ जेह्ड़ी कि अखनूर दे मंदरें बिच ऐ। किसान, योद्धा, साहूकार, सौदागर, पंडत, जुआन, विद्वान, भांड ते होर केई किस्म दियां मूर्तियां न। इं'दे बिच जनानियें दियां मूर्तियां ते मर्दें दे नर मुंड बी हैन। जनानियें ते बालें दे लंबे गुत्तां दस्सी दियां न मूर्तियें बिच, जेह्ड़ियां कि लगदा ऐ कि उस काल च शायद इ'यै चीजां प्रचलित हियां। डोगरी गैह्ने उ'नें मूर्तियें पाए दे न। मध्य युग च डुग्गर दी मूर्ति कला दा नया दौर शुरू होई जंदा ऐ, जिसदे नमूने करीमची शा लेइयै बसोहली दी धारें तक फैले दे न। बौलियां, मंदर, मंदरें दे गर्भगृह, दरवाजे, कंधां, हर कुतै मूर्तियां गै मूर्तियां न, मूर्तियें दे खजाने न। दीवारां बी उं'दियां बोलदियां न। जिसलै उं'दी मूर्ति कला दी खूबसूरती दिक्खो, ओह् अपने युग दा पूरा प्रमाण दिंदियां न। गणेश, विष्णु, शिवजी, पार्वती, लक्ष्मी, भैरो, कृष्ण ते कार्तिकेय दियां मूर्तियां बड़े थाह्रें असें बनी दियां लब्भियां जंदियां न। इक टीले पर हिरण्यकश्यप दी छाती चीरदे नरसिंह देव जी दी बड़ी विशाल मूर्ति ऐ। इ'यां गै सुकराला ते बिलावर दे मंदर बड़े प्राचीन न ते बड़े गै प्रसिद्ध न। सुकराला माता दे मंदर च मल्ल देवी दी मूर्ति ऐ, जेह्ड़ी कि पित्तल दी बनी दी ते शेर दे उप्पर सवार ऐ। उं'दे कन्नै गै होर केई देवें दियां मूर्तियां माता दे कन्नै गै सुकराला मंदर च स्थापत न। डुग्गर दे मूर्तिकारें विशे दे मताबक शैल सुंदर मूर्तियां बनाइयै डुग्गर गी इस कला दे खेतर च बी देश दे दूए प्रदेशें दे समकक्ष खड़ा करी दित्ता, जेह्ड़ा कि साढ़े सारे डुग्गर वासियें आस्तै बड़ा गै गौरव दा विशे ऐ। और असें सारें गी बड़ा गर्व ऐ कि अस डोगरे न और साढ़ा कल्चर जेह्ड़ा ऐ, बहुत समृद्ध ऐ, बहुत विशाल ऐ, जेह्दियां जड़ां केई ज्हारां साल पिच्छें तक कन्नै जुड़ी दियां न। और असें जरूरत ऐ अपने कल्चर गी होर ज़्यादा पड़ताल करने दी, कल्चर दी, ताकि अस अपनी जड़ें कन्नै जुड़ी सकचै चंगी चाल्ली। एह् ही अज्ज दी मेरी गल्ल कत्थ। ते अगले हफ्ते में किश होर नमीं जानकारी लेइयै हाजर होगी। उसलै तक मी तुस इजाज़त देओ। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद थुआढ़ा।